असम नाज़रीन सिंध ऑनलाइन टीवी में भलीकार आवां मोहम्मद पवार शामिल करूं था हिन वक्त खबरूं। नाज़रीन कंडियारो में गोठ छटल सरगाणी जे रहवासन नौजवान नारी सितारा सरगाणी पारां बिरादरी जे बासरनि जी ज़ियादतियुनि खिलाफ़ नेशनल प्रेस क्लब अॻियां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। सिंध ऑनलाइन टीवी जे रिपोर्टर असद जाफ़री जी ख़बर मूजिब नारी दान ॾींदे चयो त बिरादरी जे बासरनि मुंहिंजो ऐं मुंहिंजे वारसनि जो जीअण जंजाल बणाए छॾियो आहे। 15 साल अॻु बिरादरी जे बासरनि कंहिं मामले ते मुंहिंजे वारसनि ते ज़बरदस्ती फ़ैसिलो खणंदे संग चटी ॾंढ हयो। उन वक़्तु मुंहिंजी उमिरि नंढी हुई। हाणे बासर वॾेरा संग चटी वारे फ़ैसिले खे बरक़रार रखंदे मुंहिंजे वारसनि खां ज़बरदस्ती मुंहिंजो संग वठी अली अहमद नाले शख़्स सां शादी कराइण चाहिनि था, जेको फ़ैसिलो मूंखे क़बूल नाहे। हुन चयो त बासन ख़ुदाबख़्श ऐं संदसि पुटु मूंखे ऐं मुंहिंजे वालिद खे धमकियूं ॾेई रहिया आहिनि त ग़रीब मिस्किन हुजण करे केर बि मदद नथो करे। हुननि DIG शहीद बेनज़ीराबाद, SSP नौशर फेरोज़ ऐं DSP कंडियारो समेत वसवारनि खां नोटिस वठी इंसाफ़ ॾियारण जी अपील कई आहे। वधीक खबरुनि जी अपडेट्स जे लाइ ॾिसंदा रहो सिंध ऑनलाइन टीवी।